मेरे गणपति गणराजा, ओ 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 मेरे गणपति। बोले लंबोदर महाराज के जय हो। चल एक बार जोरदार जयकारा हो जाए। महाभारत में एक ठन दंत कथा हे, गुरुदेव मन के मुख ले सुने हों। अर्जुन महाराज ला एक बार फांसी के सजा मुकर्रर करथे। अर्जुन फांसी के कथा आप मन के बीच में कहे बर। चल एक बार जोरदार जयकारा हाथ ऊपर करके बोलिए राजा रामचंद्र के जय हो। ले, हमर संगवारी चुप रहा, एक बार जोरदार आवाज आना चाहिए। बोलिए शंकर भगवान की। ऐसे टांगो ना हाथ सब झन, सब झन के हाथ ऐसे ऊपर होना चाहिए। जेकर हाथ, ले टांगो ना दीदी हाथ ऐसे। जेकर हाथ हो जाथे ऊपर, ओकर जिंदगी हो जाथे सुपर। अपन जिंदगी ल सुपर बनाना हे। बोलिए शंकर भगवान की, अपन अपन माता पिता की, अपन अपन गुरु गोविंद की, अपन अपन घर वाला की। कोने गए कथे ते? बढ़िया हे, पति तुहर बर देवता हे। आवा। बढ़िया पावन प्रसंग में चर्चा करबो। एक बार महाभारत युद्ध जीत गे राजा धर्मराज महाराज, तोहरे लाइक बढ़िया कथा। इहिंचो एक ठक मंथरा आथे। अउ मंथरा ह का कर देथे? अच्छा, ये बताओ, मंथरा अभी जिंदा हे कि नहीं हे? मंथरा जियत हे कि नहीं जियत हे कथो? तुहर गांव में हो सकथे हावे कि नहीं हे ते। मंथरा ह अभी तक के नहीं मरे हे भैया। अगर मंथरा मर गई होती तो तुलसीदास जी रामायण में कोनो न कोनो जगह जरूर लिखतिस कि मंथरा मर गे कहिके। काबर बहुत बड़ पात्र हे। राम राज्य होवइया रिहिस हे, तेला 14 बरस के बनवास करा दिस कोन? मंथरा। अउ मंथरा मरे रहतिस त तुलसीदास जी रामायण में कोनो न कोनो जगह कोंटा म जरूर लिखतिस कि मंथरा मर गे। नी लिखे हे मंथरा के मरना, लेकिन मंथरा कर सेती आज भी मंथरा जिंदा हे मोर दई। अब कोन हे तुहर गांव में हावे कि नहीं तुमन जान हो? पहली आय देखन हमर गांव डहन। आगी मांगे ल जात हो, अइसे कहे नवा नवा बहू आ रहय तिहां। ओकर संग बइठ जातिस। बने बने गोठियातिस। सब बढ़िया हे बेटी, लेकिन जब ले तो शादी होके आय हस, तोर सास दुखाही हे, हमर बेटा सन नी फबे, टोटो ले बिलई हे। अइसे कहत रथे, ते अलग नी खातेस रे, दूनों झन तिपो लेते दई, बने अलग खा लेतेस ते। ना? अई मोला बिलई कथे, मोर बेटा सन नी फबत हे कथे वो, अतक सुंदर दिखथस बेटी, मोला दुख लागथे रे। दूनों झन तिपो लेते, अलग खाते कहि कहाथे ना। ओ दिन ले ओ घर में आगी मांगे ल नी गे हे, ओ आगी लगाए बर गे हे। हाँ? ओ दिन ले ओ बहू के मुंह फूल गे अउ सास ससुर ओ अपन मन सब अलग हो गे, मोर दई ददा हो, घर फूट गे। ओइसने प्रकार के हम मंथरा के कथा हे। भले वो मंथरा मर गे होही, ओकर शरीर ह, लेकिन मंथरा रूपी तत्व ह आज भी जिंदा हे, मंथरा रूपी तत्व ह आज भी जिंदा हे। अब एक बार जोरदार ताली बजा करके भगवान के भजन करें। प्रेम से बोले राधा रमन भगवान के जय हो। राम नामा जीवन में अधारा, हो राम नामा जीवन के अधारा, हो राम नामा जीवन में अधारा, हो राम नामा जीवन में अधारा। हो राम नामा जीवन में अधारा, राम नामा जीवन में अधारा। हो राम नामा जीवन में अधारा, राम नाम। आनंद नहीं आता। ज्यादा रात हो गई, कटा। हाथ ल ऊपर करके चरस चरस बजाओ ना, चलो ताली बजाओ। काबर जेकर जुड़ गे दोनों हाथ, ओला मिल जाथे रघुनाथ। ओकरे पाय का घूम बलाथों मोर माता बहिनी मन। हाँ, हाँ। एकरे सेती तुंहर मन के बंदन होत हे वो महतारी बंदन। दू दिन कहाय लड़का मन ते चल दे, चल देबे त पाँव रही पनही के दुकान नइ हे ते जा अइसे कहाय। आज केहे ल सकहूँ का कस। राशन कार्ड ओकरे नाम में ते सुक्खा मर जाबे। हाँ। तुंहर मन के बंदन होत हे, महतारी बंदन। ओकर सेती आघू म आओ। हर जगह कार्यक्रम वगैरह में देखबे त माता बहिनी मन आगे रथे। अब इहाँ कइसे पीछू पीछू रहन हावत भगवान जाने। के किस्त मिल गे हे तुमन ला? हैं? पांच किस्त मिल गे। प्रेम से बोले शंकर भगवान की जय। चलो सबसे निवेदन, बढ़िया ताली बजा के भजन करें। राम नाम जीवन में अधारा, राम नाम जीवन में अधारा। राम नाम जीवन में अधारा, राम नाम जीवन में अधारा। ओ तो दुनिया के पालनहारा, ओ तो दुनिया के पालनहारा रे। राम नाम जीवन में अधारा, राम नाम जीवन में अधारा, राम नाम जीवन में अधारा, राम नाम जीवन में अधारा। प्रेम से बोले राधा रमन भगवान के जय हो। एक बार बोलना पड़ेगा, राधे राधे। श्याम से मिला दे। राधे राधे। राजा धर्मराज राज करत रहय वो, लेकिन अपन भाई मन ल कोनो पद में नइ राखिस। जतका गरीब आदमी हे, पढ़े लिखे बेरोजगार, जेकर नाम हे धर्मात्मा धर्मराज, गांव के कोनो पढ़े लिखे ला मंत्री बनइस, कोनो ला सेनापति बनइस, अउ कोनो ला खजांची बनइस। आहा, अइसे धर्म पूर्वक राज करत रहय। आज इसी तरह दिन बीत गया, तब ऐसा अवसर आता है, तब ऐसा अवसर आता है, तब ऐसा अवसर आता है। बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया, बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया, दीवाना बना दिया, हमें परवाना बना दिया, दीवाना बना दिया, हमें परवाना बना दिया। गिरधारी बनवारी, गिरधारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। गिरधारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। राधे राधे। श्याम से मिला दे। आज के मन होतिस ना, त मोरेच घर के हा मंत्री बनना चाहिए, मोरेच घर के कलेक्टर बनना चाहिए, मोर परिवार के बनना चाहिए। आज परिवारवाद हो गे हे मोर दई ददा। लेकिन राजा धर्मराज, आहा, गरीब घर के पढ़े लिखे बेरोजगार ला बनाथे। अइसने ओकर भाई, आज के भाई होतिस ता, देख तो दूसरा दूसरा ल बनाथे, मोला कुछु नइ बनाइस, कहिके मुंह फूल जातिस ना। हमर राम रामायण से काबर नइ सीखन कथो? पांच भाई पांडव, लेकिन एमन कभू अपन संपत्ति के बंटवारा नइ करिस। राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, चार झन भाई, लेकिन एमन कभू अपन संपत्ति के बंटवारा नइ करिस। हैं, आज के भाई मन ला देख ले, दू झन भाई त बोले न, एक दूसरा म अतका गाली गलौज होत रही, रापम खपड़ दो, मोर एक बीता ल कइसे ते कर दे। बड़े जस का भाई, काबर जे फांसी देबो तोला। लेकिन धन्य हे धर्मराज। तब उसने समय बीतत रहा, धर्मपूर्वक राज्य करत रहा मोर दई ददा, लेकिन कई झन आदमी देख मरहा, कई रहा, कपटी होथे। एक दिन राजा मन में विचार करथे का, ये दुनिया चलत हे, काक सेती चलत हे, जतका पतिव्रता नारी हे ना, इकर मन के प्रभाव से दुनिया टिके हे। एक ठन धुरी वहू हरे, सतनारी में कतका पावर हे। तुंहर मन में कथों, पतिव्रता नारी में कम पावर हे का? तुमन सब जानत। आज तक मैं नइ सुने हों कि कोनो पुरुष ह अपन पत्नी के जीव ला छोड़ा के लानिस कहिके, नइ सुने हों। लेकिन अतना जरूर सुने हों, वो पावर, वो शक्ति तुंहर में हे। एक झन नारी ना लड़त लड़त यमराज के साथ में चल दिस, यमलोक तक के चल दिस, यमलोक तक के, अउ उहां ले अपन पति के जीव ला छोड़ा के ले आने। कोन हे? कोन नारी हे? चल बताही तेला 51 रुपया समिति दिही कथे। नहीं, कोन हे रे? अरे एक नारी हे सती सावित्री, पति के जीव बर यमपुर जाय, अउ काला बतावंव मैं नारी महिमा, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावय पार, काला बतावंव मैं नारी महिमा। एक नारी हे सती सावित्री, एक नारी हे सती सावित्री, पति के जीव बर जमपुर जाय। काला बतावंव मैं नारी महिमा। देवता घलो नहीं पावय पार। काला बतावंव मैं नारी महिमा। देवता घलो नहीं पावय पार। काला बतावंव मैं नारी महिमा। यमराज कर चल दिस वो सावित्री, अपन पति सत्यवान के जीव ला छोड़ा के ले आनिस। एक झन अउ नारी ल जानत होहू, अउ एक नारी हे सती अनसुईया, ब्रह्मा विष्णु ला लइका बनाय, अउ बालक बना के गोदी में बइठारे, अउ सात धार के गोरस पियाय। काला बतावंव मैं नारी महिमा। एक झन नारी हे, ब्रह्मा विष्णु महेश ला अपन बालक बना दे, एके रूप। आजकल हमन पिक्चर वगैरह में देखथन डबल रोल, एमे टिबर रोल। ब्रह्मा ओसने दिखत हे, विष्णु ओसने दिखत हे, शंकर भगवान ओसने, नान नान लइका बना दे। ये मन का करिस गा, परीक्षा ले बर गिस, देवी हमला देना हे तो निर्वस्त्र होके हमला दूध पिया दे। माता ध्यान लगा के देखथे, ये मन कोन होही रे? पर पुरुष के सामने में मैं निर्वस्त्र कैसे होहूं ना? अब बचन दे हो ले पियाय लागही दूध, त एक काम करथों, एमन ला सब ला बालक बना देथों। कोन जनी का उठाइस, कारी पीरी चाउर ला उठा के ऊपर मार दे, छिड़क दे, ओम पति देवो भव, अइसन के छिड़क दे। तीनों झन देवता बालक बन गे, टिबर रोल, एकेच बरोबर। ओकर बाद दूध पियाइस, छोटे बालक ला दूध पियाय में का हो? निर्वस्त्र होके दूध ला पिया दिस। लेकिन बैकुंठ सुन्ना होगे, ब्रह्मलोक सुन्ना होगे, कैलाश सुन्ना होगे, तीनों झन माता मन अइस कथे, हमर पति छोड़ दे न माता अनसुईया, ते बड़े दाई पतिव्रता बड़े, तोर पावर अब बड़े, हमर पति छोड़ दे। माता कथे, तुमन पतिव्रता हरो का? अनसुईया माता कथे, तुमन तीनों झन पतिव्रता हो का? पलना में सुते हे, एके ठक पलना में, जाव अपन पति छूहू, जइसने छूहू तहन फट ले अपन असली रूप में आ जाय। तुंहर पति चिन्हे सकहू नहीं, कइसे नहीं चिन्हबो? हम अपन पति चिन्ह डारबो। लक्ष्मी मैया अघवा गे, मोर भगवान ला मैं जाके छूहूं तहन अपन असली रूप में आही कहि। जाके देखथे तीनों झन एकेच रूप, तीनों झन एकेच बराबर। लक्ष्मी चकित होगे। मोर मोर पंख वाला ल छूहूं त तो बन जाही भगवान, नारायण ल छूहूं त तो बन जाही, अउ कहीं दाढ़ी वाला ल छू डारेंव रे, तहन बड़ा गड़बड़ा जाही। लक्ष्मी मैया थर्रा गे, ओकर पास में आगे, माँ, मैं नी पहचान सकों मोर पति ला असली रूप में, ते ला दे। तीनों झन माता मन नी चिन्ह पाइस मोर दई ददा। ये पावर हे तुंहर में। अउ उच बखत घला नहीं भाई, आज भी हे वो पावर तुंहर में। तुंहर में कथों, ये पुलिस वाला मन एकर पकड़ लेथे, जेकर लोहारअड्डा धर लेथे, लड़का मन ला जात रथे त, रुको, लाइसेंस दिखाओ, हेलमेट कहाँ हे, अइसे कहे। नहीं ते वो कर, पैरी कॉलोनी कर। पकड़ी चली। हैं? त मैं जानथों तुंहर पावर ला। मैं चतुर आदमी देखथों, जानथों, कोनो दई मन जात रथे, अइसे मोला गरिया मन जाना हे। पुलिस वाला मन आघू में, कोनो दई मन जात रथे नहीं, कहाँ जात हे दाई? गरियाबंद जात हे बेटा, आ ना दाई, मोर गाड़ी में बइठ जा। ले न बेटा, मैं चल दूं रे। आ न वे, कनी बइठ न, चल गरियाबंद तक। गाड़ी में बइठा लेथे। अउ जाथों पुलिस वाला मन बले। सब लड़का मन ला रोकत रही, अउ मोला नी रोके। काबर? ये लेडीज। हम महिला बइठा हे। चल तुम आगे बढ़ो। आगे बढ़ो। आज भी अतका पावर हे तुम्हर में। नारी हे नारायणी मोर दाई ददा। हाँ, हाँ। प्रेम से बोले बांके बिहारी लाल की जय हो। राजा धर्मराज कथे, नारी मन ला मोला सम्मान करना चाहिए, पतिव्रता नारी के सम्मान करना चाहिए। जाओ गांव में मुनादी करवा दो, जिस जिसके घर में पतिव्रता नारी है, उसको इनाम दिया जाएगा राजा की तरफ से, 1000 स्वर्ण का सिक्का इनाम में दिया जाएगा। हो, हो। आगुच में खड़े रहय, आगुच में खड़े रहय अर्जुन ह। प्रभु, भैया, भैया, राजा साहब, मैं अर्जी करत हंव, मैं निवेदन करत हंव, मोर पत्नी, जेकर नाम हे सुभद्रा, ना? मोर पत्नी महान पतिव्रता नारी प्रभु, ओकर इज्जत होना चाहिए राज दरबार में, ओकर इज्जत सबसे पहिली आवेदन मैं करत हंव, सबले पहिली आवेदन मैं करत हंव। राजा कथे, बढ़िया के बात। कल तुम ले आना, अपने धर्म पत्नी को ले आना और भरे सभा में हमारे हाथ से सम्मान पाना। अर्जुन खुश हो गे, राजा खुश हो गे, सब सुख हे, लेकिन एक झन आदमी जनम के देखमरहा, अउ कोन? जेला खजांची बनाय हे ते, टेजरी के मालिक खजांची बनाय हे ते। हाँ, का देखमरहा, अतका कइरहा, अउ होथे वइसने। तुंहर गांव में हे कि नहीं? अब नहीं होही तुंहर गांव भाई, अब्बड़ देखमरहा। एक झन ओसने आदमी रहय, एक झन आदमी ओसने रहय। तपस्या करे बर गिस अपन बगल के देखथे, अपन मालामाल होथे, बड़ा मालामाल होथे मोर पड़ोसी ह, देखमरहा। वो अपन किस्मत में कहीं हो रे भाई। सच पूछबे ना, त आज के आदमी ह अपन दुख से दुखी नहीं हे, अपन दुख से दुखी नहीं हे, सब ल 1 रुपया किलो वाला चावल मिलत। काकरो घर भूख प्यास नहीं मरत। धन्य हे सरकार ल मैं हम धन्यवाद ज्ञापित करत हंव, है नी? ये अमृत काल हे, कोई भूखमरी में नहीं मरत हे, लेकिन देखमरी में मरत हे। बगल वाला कहीं एक ठक गाड़ी ले डालिस ना, ये कइसे बढ़त रे? ओकर भाई कहीं 1 एकड़ जमीन ले डालिस, कइसे बढ़त रे? एकर ऊपर देवता भी सोपो तो भलाई से ना, ना। भले यूपी बिहार डहर के मन ही, परदेसिया मन ही, तेकर घर में जा जा के खुसरही, ओकरे घर के आगू में सतखंडा महल बना दिही, तभो ले ओकर बर बढ़िया छे। अउ भाई ह कहीं 1 एकड़ जमीन ले डारिस, एक ठक कहीं गाड़ी ले डारिस, त ओकर बर कट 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 करही, कइसे बढ़त हे? एके ठक बांटा। अरे दूसर ला अपन समझे, अउ अपन ला पराए। दूसर ला अपन समझे, अउ अपन ला पराए। कइसे कइसे दुनिया तो होगे रघुराए। कइसे कइसे दुनिया तो होगे रघुराए। दूसर ला अपन समझे, दूसर ला अपन समझे, अपन ला पराए। कइसे कइसे दुनिया तो होगे रघुराए। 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 प्रेम से बोले नारायण भगवान की जय। दूसरा ला अपन समझथे अउ अपना ला पराया समझथे ना। हाँ, अतका खुश होगे अर्जुन गा। त वो शेर सिंह नाम रहय, वो खजांची के नाम। वो देखमरही के मारे मरत रहय। जलना चाहिए कइसे? दूसरा ल प्रकाश दे बर, जइसे दिया जलथे, सूर्य जलथे, कतका गर्मी, कतका तिपत होही सूर्य भगवान ला, लेकिन वो जलथे काकर बर? हमर मन बर जलथे, हमर मन बर जलथे। दिया घला दूसरा के लिए जलथे। प्रेम से बोले बांके बिहारी लाल। जय। अइसने जलना चाहिए मोर दाई। बलदाऊ के भैया गा, छोटे किसन कन्हैया। बलदाऊ के भैया गा, छोटे किसन कन्हैया। बलदाऊ के भैया गा, छोटे किसन कन्हैया। बलदाऊ, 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 बलदाऊ। कइरहा हरे खजांची ह। अर्जुन ला 1000 स्वर्ण के सिक्का ओकर पत्नी ल मिलही। मैं दूहूं भगवान, मैं खजाना के मालिक हों, मोर जीव कतका कल्लही तेला मैं जानथों। अरे तोर का जीव कल्लही, राजा के संपत्ति, राजा के भई ल दिही। लेकिन वाह रे देख मरहा, माछी घला चाहथे ओइसने, माछी हे वो। एक झन आदमी रोज के दूध ल पीथे, त माछी का सोचथे, एमे मैं गिर जातेंव अउ गिर के मरहूं, तहां ये दूध ल नी पी। अउ माछी ह वो दूध में पट ले गिर जाथे, मर जाथे। जब पिए के होथे ना, आदमी देखथे दूध में माछी गिर गे हे, धर के अइसे निकाल देथे, फेंक देथे, दूध ह अमृत कहिके पी लेथे। तब माछी सोचथे, फोकट में मोर प्राण गिस भगवान, मैं काबर देखमरही करेंव रे। अइसे देखमरहा संसार में होथे। तब बोले, एकर जीव कल्लात हे, मैं दूहूं पइसा, अर्जुन के पत्नी ल मिलही, ओकर सम्मान होही, अइसे नहीं होना चाहिए। खड़े हो गे आगू में राजा के पास में, कुछु नहीं जानत, तब बोले, देखमरहा देख कइसे करथे मैं बोले। राजा धर्मराज करा खड़े हो गे, महाराज, मैं तोर खजांची हों, मैं तोला बतावत हों का? का? अर्जुन कहाथे अपन पत्नी ला पतिव्रता नारी कहिके, ये झूठ बात हे महाराज, ये झूठ बात हे। अर्जुन के पत्नी को इनाम मत देना चाहिए। अर्जुन खड़े हो, क्या बात करता है रे शेर सिंह, जबान संभाल करके बात कर। शेर सिंह कथे, अर्जुन, ते भले मोला गांडी में मारना हे त मार दे। महाराज, अब अइसने ते जेला नहीं तेला इनाम देबे त सबो झन कही। कोनो ते जाके पूछ, ते पतिव्रता हरस कि नहीं? वो तो खुश होके कहिबे करही, मैं पतिव्रता हरों कहिके, चाहे वो कतका पापनी रहय। सही बात, आज भी कोनो ल पूछबे ना, ते पतिव्रता हरस का वो, अइसे कही, हव कही कि नहीं कहे? हव कही कि नहीं कहे? आज भी ते कोनो ल पूछबे, पतिव्रता हरस कि नहीं दाई? हम तो पतिव्रता, अइसे कही नहीं। त अइसने सबो झन कही, महाराज, त कोन कोन ला ते देबे इनाम? कोन कोन ला इनाम देबे? ये गलत है महाराज। अर्जुन के पत्नी सुभद्रा पतिव्रता नारी नहीं है, मैं इस बात को सिद्ध कर दूंगा। अर्जुन कथे, बात को सिद्ध कर देबे तब तो ठीक है। धर्मराज कथे, अर्जुन, अर्जुन, कुछ तो होगा इसके पास में, तुम्हारी पत्नी के चरित्र के संबंध में कुछ तो होगा, तभी ये बोल रहा है। यदि ये बात सत्य होगा, यदि ये बात सत्य है अर्जुन, अर्जुन तुमको फांसी के तख्ता में चढ़ा दिया जाएगा। अरे शेर सिंह, अगर ते जबरदस्ती ते झूठ बोलत हस, ते कल तोला फांसी के तख्ता में तोला चढ़ाय जाही, ते कल पेश कर। शेर सिंह कथे, महाराज, ओकर चरित्र के बारे में पेश करहूं, लेकिन मोला मोहलत दे, 1 महीना के मोला मोहलत दे, 1 महीना के मोला मोहलत दे। ठीक है अर्जुन, आज के तारीख हे? के तारीख हे नोखे भाई? 7। आज 7 तारीख हे, आने वाला महीना के 7 तारीख के तुंहर पेशी हे। अर्जुन, आपको भी आना पड़ेगा। शेर सिंह, तुम भी आओगे। जो भी सबूत है सुभद्रा के चरित्र के संबंध में, ते ओला पतिव्रता नारी नोहे कहत हस ना, ओकर चरित्र के संबंध में जो भी सबूत है, वो सबूत को लाना। सबूत पेश कर दोगे तो ठीक है, नहीं तो फांसी में तुझे चढ़ जाना पड़ेगा, फांसी में चढ़ जाना पड़ेगा। ले भला बता। अतका देखमरही, देखमरहा नहीं होना चाहिए ना। अर्जुन तो एक मन के आगे रे, मोर पत्नी कृष्ण भगवान के बहिनी हे। आज ये कथा ल ओकरे सेती कहत हों, हैं? आज रथ यात्रा जाथे त कोन कोन जाथे? अब रथ यात्रा निकलथे नहीं तुंहर गांव में? अब नहीं निकले ना? रथ यात्रा जाथे त कोन कोन जाथे? एक ठक रथ में वो बड़े बड़े आंखी वाला भगवान हे, एक ठक रथ में जाथे, एक झन भगवान करिया, एक झन ह गोरिया, अउ बीच में रथे फक फक ले पंड़री। कोन हरे वा? उही कृष्ण भगवान के बहिनी हे सुभद्रा। एक संग में जाथे, भाई बहिनी एक साथ। आज के कोनो भाई ल कबे त मानही। जान गरियाबंद के पाड़का के मड़ई, राजिम मेला हो जात हस बेटा, एके झन रे। ते राजिम मेला एके झन जात हस मोटरसाइकिल में, तोर बहिनी ल घला ले जाना रे मोटियारी लइका। त लेगही कथस। आजकल के भाई मन ह कथों बहू, टारवा में नी लेगत रहंव टूरी ला अइसे कहे। बहिनी तक नी कहय, आरती कि भारती तक नी कहय। मैं नी लेगत रहंव टूरी ला। एके झन निकल जही मोटरसाइकिल। वाक कर पक्की सड़क में जही, ओकर देखथे तीन झन दूसरा गांव के नोनी मन बइठे। ओमन रोकत घला नहीं। तभो ले जबरदस्ती ओकर रुक गे। कहाँ जा रही तुम लोग? हम तो मेला जा रही हैं। मेला? चलो ना, मैं भी तो इधर ही जा रहा हूँ, मेरे गाड़ी में बैठ जाओ। हम तो तीन झन हन, कइसे बइठारबे? सब बन जाही ना, मैं टंकी में बइठ के चला लूँ, पेट्रोल वाला ले ले। वाह रे पगला, बहिनी बर तोर मोटरसाइकिल का हो गे? अउ कहाँ जान न पहचान, मैं तेरा मेहमान। अउ तीनों झन ला भैंसा कस लदक के लेगे। कइसे हो गे हे ये दुनिया ह? एती ल देखो न दीदी। प्रेम से बोले शंकर भगवान की। लेकिन भगवान कृष्ण देख ले, आज के दिन सग्गे बहिनी सुभद्रा, सग्गे बड़े भाई, तीनों झन एके संग जात। अरे भला बिराजो, भला बिराजो, भला बिराजो। भला बिराजो, भला बिराजो, भला बिराजो। भला बिराजो, भला बिराजो, भला बिराजो। भला बिराजो हो ठाकुर जी, आके जगन्नाथपुरी मा भला बिराजो। तेहा भला बिराजो हो ठाकुर जी, आके जगन्नाथपुरी मा भला बिराजो। भला बिराजो, भला बिराजो, भला बिराजो हो। भला बिराजो, भला बिराजो, भला बिराजो। भला बिराजो हो ठाकुर जी, के जगन्नाथपुरी मा भला बिराजो। तेहा भला बिराजो हो ठाकुर जी, आके जगन्नाथपुरी मा भला बिराजो। तेहा भला बिराजो हो ठाकुर जी, आके जगन्नाथपुरी मा भला बिराजो। बोलिए जगन्नाथ भगवान की जय हो। 7 तारीख के पेशी हे, आना। अइसे कहे। हो गे, एक दिन बीते, दू दिन बीते, तीन दिन बीते, अर्जुन तो बेफिकर हे, मोर पत्नी धर्म पत्नी हे ना, अउ महान पतिव्रता नारी हे कही। काबर कृष्ण भगवान के महिमा हे। लेकिन ओ डहार, ओ शेर सिंह जबरदस्ती झूठ बोले रहा कि कृष्ण भगवान के बहिनी हे, अर्जुन के पत्नी हे, पतिव्रता नारी न होय, ओकर चरित्र के बारे में जानत हो। रोज के जाय एक से एक नवा नवा पहिन के, अउ सुभद्रा के महल के आसपास चक्कर काटे। 15-20 दिन निकल गे, मात्र 10 दिन बांचे हे, ओकर छइहां तक ला नी देखिस सुभद्रा के। वो कभी जिंदगी में देखे नहीं हे, वो तो देख मरही के मारे में बोल दिस कि वो पतिव्रता नो हे। अब लेकिन जान आफत में आ गे, सबूत कहीं पेश नहीं कर सके शेर सिंह, त कल फांसी के तख्ता में चढ़ा दे। ओ घूमे नहीं गा। लइका वाला पैसा कौड़ी दे के जाल जान बेटी, एक बार दरवाजा ल खोले ल कहि दे रे, ओकर पनिहारिन पाइस, अब पनिहारिन ल बला लिस, ओला इतना घूस दिस, ओकर पनिहारिन ल घूस दे दिस। जा न कबे, रानी ल एक बार कम से कम मोर से मुलाकात कर लिही, एक बार कर लिही। लेकिन अतका ईमानदारी ओकर दासी मन, पनिहारिन मन ह हड़िया ल पटक के चल दिस। ए शेर सिंह, जबान संभाल करके बात कर, महान पतिव्रता नारी कर मैं कइसे बोलहूं कि परपुरुष के साथ में मिल जाए। इही मित्र रामायण में ही धीरज धरम, धीरज धरम, मित्र अरु नारी, मित्र अरु नारी। आपत काल, आपत काल, आपत काल, आपत काल। प्रेम से बोले शंकर भगवान की जय हो। मित्र के परीक्षा कब होथे? जब विपत्ति हो जाथे। पत्नी के परीक्षा कब हो जाथे? जब विपत्ति। जइसे राम ऊपर विपत्ति आगे, सीता घला निकल दिस, तोर संग ला नी छोड़ों। भाई के परीक्षा कब होथे? जब विपत्ति, लक्ष्मण ला देख ले। मित्र के परीक्षा कब होथे? जब विपत्ति पड़थे त। विपत्ति के समय सब खड़े होगे त बहुत अच्छा हे, नी होइस त? आज तो मित्र एकर सेती बधाथे। अरे मित्र सीखना हे, कइसे बनना चाहिए। भगवान कृष्ण के चरित्र देख, सुदामा अउ कृष्ण के चरित्र, मित्र कइसे होथे। मित्र देखना हे तो भगवान राम अउ सुग्रीव के चरित्र देख। आज के मितान बदथे ना, तो ओकर जमीन ल हड़पे बर ओकर से मितान बदली। हैं? ले ना, हम राख लेबो मितान तोर जमीन ल। पइसा ल देत रहो आगू पीछू। कतका स्वार्थी हो गे हे ले वाला। ओला तो ओला का, आज जतका ल देख, ओकरे पाय तुलसीदास जी रामायण में किहिस, जतका देखथन सब स्वार्थी हे। जतका रिश्ता नाता हे ना, तेमा सब स्वार्थी हे किहिस। ओकरे पाय कोनो फिल्मी गाना वाला मन घला गाना बनाइस, ये रिश्ते ये नाते मेरे काम के नहीं, मेरे काम के नहीं, ये रिश्ते ये नाते मेरे काम के नहीं, मेरे काम के नहीं, मेरे काम के नहीं, कोई काम के नहीं। राम नाम की लूट मची, लूट सके तो लूट, नहीं ते घर के प्यारे आदमी चलते ही लेंगे लूट। राम नाम के लूट मचे, जतका लूटना हे ता लूट ले, नहीं तोर घर के प्यारा आदमी ना तोला एक दिन लूट लिही वो। हैं? जब खतम होगे ना सियान या सियानिन, तो ओकर पूरा परिवार के मन आ जाथे, चार झन बेटा, चार झन बहू, एक झन बेटी, सब के सब आगे। अउ मन अब्बड़ रोवत हे, लेकिन उकर जो रोवत हे ना, काबर रोवत हे ते नी जाना। वो काबर रोवत हे नी जाना। ओकर बेटी रोवत हे नहीं, ओकर बेटी गे हे ते। ये तो गरियाबंदी ना, वो रोवत हे ते काबर रोवत हे बताओ। ये क्वेश्चन गरियाबंदी ना, हव का? हाँ, हाँ, मैं तोला नहीं कहा दीदी। हाँ। वो रोवत हे, अब्बड़ डहल बिकल होके रोवत हे। अउ आखिरी में का कहाथे बताओ? आखिरी में निकल जाथे गोठ। काबर अब्बड़ रोवत हे? हम दई ह चली त हम काला देखबो। ओकर चिन्हा, ओकर करधन ल हम राखबो भौजी, ओकर करधन ल हमला देबे भैया। तो वो ते करधन बर रोवत हस वो। हाँ, ओकर खुद के बाई ह, पति खतम होगे, दू दिन ले नी खाए, खाए के ले नी मिली। कितना स्वार्थी हे मैं बताओ, तुलसीदास जी रामायण में लिखे, स्वारथ लागी करही सब प्रीति, अउ सुर नर मुनि जन के यही रीति। हैं, सबके ही रीति हे। सुर यानी देवता, नर यानी मनुष्य, धरती वाला होगे, न स्वर्ग वाला होगे, धरती वाला होगे। सुर नर मुनि जन के यही रीति, सबके ही रीति हरे, सब स्वार्थी हे मोर दई ददा। डोकरा खतम होगे, डोकरी ना दू दिन के नी खाए, तीसरइया दिन सब ओकर परिवार वाला मन खाए बर दिस। मोला खाए ल नी भाई, भूख के मारे मरत हे। कब मोला खाए ल मिलतिस रे? मोला खाए ल नी भाई आया, मोला खाए ल नी भाई। तो कोनो कोनो कहि दिस, "चल न संग में बइठबे कम से कम। चल न दाई, चल न, वो काली के नी खाए।" भूख तो मरत रहे, काय करे? ले रे, तुमन कथो संग दे बर बइठहूं, फेर मोर मुंह डाहर नी जाय बेटी हो। बइठिस। पतरी परसइया मन, पतरी, पान वाला पतरी हे। सिहारी पान के डिस्पोजल होतिस ते बराबर होतिस। पतरी पोरसइया पोरसत पोरसत आइस। सब कर बने पोरसिस, उही दई कर गिस, त वो छोटे वाला पतरी। नानचुन 2 साल के लइका मन खाय तइसने छोटे वाला पतरी। अउ वहू पोरसइया का समझिस, ये तो नी खांव कहत हे। लाडू वाडू खा ली। आघू नानचुन पतरी ल दिस, अउ आघू डहर रेंग। कट, कट, कट करे। अउ पोरसइया ल कथे, "ए बाबू, आ तो बाबू, आ तो गा।" "काय दाई, काय?" "बड़े वाला पतरी ल दे न रे।" कितना स्वार्थी हे। हे, दार पोरसइया पोरस के जात रहय, ओकरेच कर कम पर गे। फेर दुरिहा ले बलाय, "आ न बेटा, कहीं सन नी सुहाय रे, दार ले करी बने दे ना।" कैसा दुनिया है। अरे जादा झन करबे गरब गुमान, कच लोहिया काया के। जादा झन करबे गरब गुमान, कच लोहिया काया के। जादा झन करबे गरब गुमान, कच लोहिया काया के। जादा झन करबे गरब गुमान, कच लोहिया काया के। कच लोहिया काया के, कच लोहिया काया के, कच लोहिया काया के। कच लोहिया काया के रे, कच लोहिया काया के रे, कच लोहिया काया के। उड़ जाही तोरे परान, कच लोहिया काया। तैं हा गा ले, तैं हा गा ले, तैं हा गा ले हरि गुण गान, कच लोहिया काया के। जादा झन करबे गरब गुमान, कच लोहिया काया के। जादा झन करबे गरब गुमान, कच लोहिया काया के। प्रेम से बोले राधा रमन भगवान की जय हो। आहा। तो जादा काकरो परिवार के गुमान मत कर, कोनो संग में जाने वाला नहीं है ना। आज 15-20 दिन बीत गे, शेर सिंह अब कथे मोला कुछ नहीं मिले, अइसे करत करत मात्र 2 दिन बाँच गे वो, कोई सबूत नहीं, ओकर छइहां ल नहीं देखे शेर सिंह। अब रोवत हे, मैं का करों भगवान, राजा के दरबार में लेगही, मोला फांसी टांगही, जीभ निकल जाही, न मोर हाथ गोड़ ठंडा पड़ जाही। भगवान तड़प तड़प के रोवत हे, मैं का करों, मैं कइसे करों? डोरी ल धर लिस वो, अउ डोरी ल धर के कहाँ चल दिस? नदिया खड़ में चल दिस, अउ नदिया खड़ में जाके बर पेड़ में डोरी ल बांध डारिस, अपनो घेंच में कस डारिस, कूदहूं मरहूं, राज दरबार में मरहूं, ते कली करे के झन मर जाहूं। लेकिन का करत हे बताओ, सोचथे, मोर जीव कलप रे, कतका तड़पहूं रे, बड़ दर्द करही रे, मरे बर मरहूं त मरहूं, एकरे सुस्ता लेथों छइहां में। घेंच में डार रहय ते निकाल दिस, अउ खाल्हे में बइठ के आके सुस्तात हे, अउ कस के रोवत हे। ओती ले ओकर डोकी दई रेंगत रेंगत आत हे। बस्ती, गांव बस्ती के रिश्ता नाता के डोकी दई हरे। देखथे कोन रोथे दई बर पेड़ में, जाके देखथे त ओकर नाती मानथे ती, शेर सिंह। का होगे शेर सिंह? जाके रोवत रहय वो, तेला ना वो डोकरी लउठी धर रहय, ते लउठी ए डहर ला जोर से कोचकिस। अइसे, काबर अब नाती अउ डोकी दई अउ नाती चलथे कि नहीं चल? हाँ। कोचकी, डर के मारे काय भगवान के देखथे डोकरी आगू में। कट, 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 कट दांत ला कटथे। मैं मरत हंव मोर मारे, मोर कनिहा डहर ला कोचकत हे डोकरी, नहीं तो इकर नदिया के रेती में तोला पाट देहूं अइसे कहे। अरे काबर अतक गुस्सा करथस? अउ ते मजाक करथस ता, ते मजाक करथस ता, मजाक नहीं सहस ते मजाक मत करे करथे, हैं? तोला मार डारहूं डोकरी, नहीं त मैं मरत हंव मोर मारे। अरे काबर मरत हस तेला बता, काबर आए हस तेला बता। डोकरी कर बता दिस शेर सिंह, मैं मरे बर आए हंव। का के कारण, काबर मरना चाहत हस? मैं काला बतांव? मैं राज दरबार में राजा धर्मराज ह घोषणा करे, जे पतिव्रता नारी होही तेला इनाम दे जाही कहिके। मैं देख मरही पना मरे, मैं कई रहा मरे, मोर हाथ में पइसा दूं कहिके। मैं झूठ मूठ में बोल पारेंव, अर्जुन के पत्नी हे, पतिव्रता नो होय कहिके ना। ओतका दिन, महीना दिन में बात ला बनाहूं कहेंव, लेकिन आज ओकर छइहां नइ देखे हंव मैं। एकर बर मैं मरना चाहत हंव डोकी दई। अउ ते मोर बाखल हुदरत हस। या, एकरे बर मरना चाहत हस ते? अतकी बर मरना चाहत हस? ते नइ देखे हस ना, सुभद्रा ल नइ देखे हस ना। ते हा अइसने सफेद में, अइसने में हा धूप में बाल ला काय सफेद नइ करे हंव, ते मत मर, चल मैं तोला बचात हंव, अउ ते बांच जाबे। नारी शक्ति ते जानत नइ हस। कइसे कर? अरे चल, चल, ते वापस चल। अउ सच बात हे, अउ मैं तोला बचा दूहूं ता, ते जो चाहबे, डोकी दई मैं तोला दे बर तैयार हंव, जो चाहिए मैं तोला दे बर तैयार हंव। चल शेर सिंह, मैं तोला बचा लूहूं, चल, चल। ते डोकरी के झन कबे, मैं बतात। ये का जा, आजकल के लड़का मन कही, वो का जानही कही। वो का जानही, डोकरी डोकरा मन का जान। अरे तोला पैदा करे हे, नी जानही। हैं? सियान मन नी जानही। सियान मन करा बड़ पावर। हाँ। तोरो उम्र से वो गुजरे हे। अउ कोनो कोनो ल मैं देखथों, राम रामायण वाला मन घला इहाँ व्याख्या करे ल बैठही अउ पब्लिक ला कहत रथे, तुमन जानथो दशरथ के बाप कोन हे, जानथो? अइसे कहत रथे। तिहीच बड़ा भोंगा चंद, तिहीच जानथस, ओमन नी जाने। तोर ले जादा ओमन जानथे पब्लिक मन। मैं नी कहंव, मैं तो ये कथंव, तुमन तो सब ला जानथो दाई दीदी, अइसे कथंव मैं। कोनो कोनो देखबे तो उसने कही, जानथो? हाँ, ते बड़ा होशियार हे। फिल्मी गाना वाला मन गाना बनाइस। ये पब्लिक है, ये सब जानती है, पब्लिक है। ये पब्लिक है, ये सब जानती है। ये पब्लिक है, ये सब जानती है, पब्लिक है। अंदर क्या है, बाहर क्या है, अंदर क्या है, बाहर क्या है, सब जानती है, पब्लिक है। ये पब्लिक है, ये सब जानती है, पब्लिक है। ये पब्लिक है, ये सब जानती है, पब्लिक है। ये पब्लिक है, ये सब जानती है, पब्लिक है। प्रेम से बोले बांके बिहारी लाल की जय हो। अतका देख मरहा कही रहा। डोकरी दई कथे, "चल मैं तोला बचाहूं।" अउ ओकर संग में आ जाथे दई ददा। घर में शेर सिंह उदास बइठे, डोकरी लउठी ल धरिस, एकदम सियनहिन वो। हाँ? अउ आँखी कान नी दिखे कहिसन, लड़बी लड़बी गोठियात गोठियात जात हे, सुभद्रा के महल कर गिस। मिले माई, मैं चार दिन के नी खायों दाई, मैं अंधरी कनमी हों वो, दाई भीख दे देना। मैं ह बड़े अभागिन वो, दाई भीख दे देना। अइसे एक्टिंग करत हे वो डोकरी हा, आँखी दगदग ले दिखत हे, तभो ले आँखी नी दिखे कहे का, टमड़ा टमड़ा जात हे। कोनो बेटी सुभद्रा, मैं तोर नाम ला बड़ सुने हों बेटी। मिले बेटी, ते जुग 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 बेटी। सुभद्रा देख डरिस, कोन चिल्लात हे, जा देखते। दासी दौड़त जाके देखथे, सुपा भर चावल धर के जाके देखथे, डोकरी दाई ये धर ले। नहीं, नहीं बेटी, ते कोन? मैं सुभद्रा के दासी हों। नहीं, नहीं, मैं दासी के हाथ से भिक्षा नी लेंव, मोला भिक्षा देना हे त ओला बला, सुभद्रा बला। देख कइसे चाल चलत तेला। मंथरा कइसने चाल चलिस, तइसने प्रकार के। दासी दौड़त दौड़त जाथे, बताथे कोन ला, सुभद्रा ल देबे, ओ तोर बिगन नी लेंव कहाथे वो। सुभद्रा कथे, चल, चल जाहूं, दान देना चाहिए। काबर? दान कलयुग में अउ हर युग में दान ह सबसे सर्वश्रेष्ठ। अरे दान दिए धन नइ घटे, धन नइ घटे ना, दान दिए धन नइ घटे रे मोर भाई। एही समय के बेरा मा भइया जो करे दान, अउ आवत काल कटे भगवान। दान में अतका पावर है जो आते हुए काल को भी, आते हुए काल को भी काट देती है, आते हुए काल को भी काट। प्रेम से बोले राधा रमन भगवान की जय। आज भजहूं कहिथस जी, काली भजहूं कहिथस। चोकोबार कथों। आज भजहूं कहिथस जी, काली भजहूं कहिथस। आज भजहूं कहिथस, काली भजहूं कहिथस। आज भजहूं कहिथस जी, काली भजहूं कहिथस। उमर खोहार होगे तोर इकरार मा। घरवाली कथे, "ले भजन कर, भजन कर," तो काली भजहूं, परन दिन भजहूं, अइसे कहत कहत जिंदगी भर इकरार करत हे, केवल इकरार करत हे ना, एक कनिक अउ होन धर त मैं भजन करहूं। उही ल कथे, उमर खोहार होगे तोर इकरार मा। अइसे मानव तन मिले एक बार, नइ मिलही राजा तोला बार बार। मनुष्य मानव तन मिले एक बार, नइ मिलही राजा तोला बार बार। आज भजहूँ कहिथस, काली भजहूँ कहिथस, आज भजहूँ कहिथस, काली भजहूँ कहिथस। उमर खोहार होगे तोर इकरार मा। अइसे मानव तन मिले एक बार, अइसे मानव तन मिले एक बार। नइ मिलही राजा तोला बार बार, नइ मिलही राजा तोला बार बार। अइसे मानव तन मिले एक बार, नइ मिलही राजा तोला बार बार, नइ मिलही राजा तोला बार बार। कलजुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरहि पारा। कलजुग केवल हरि गुण गावा, गावत नर पावहि पारा। कलजुग सम जुग आन नहीं हो राम, जो नर कर विश्वास हो राम। गाय राम गुण गन विमल हो राम, भव तरबे नहीं प्रयास हो राम। भव तरबे नहीं प्रयास हो राम। आज भजहूँ कहिथस, काली भजहूँ कहिथस, आज भजहूँ कहिथस, काली भजहूँ कहिथस। उमर खोहार होगे तोर इकरार मा। अइसे मानव तन मिले एक बार, अइसे मानव तन मिले एक बार। नइ मिलही राजा तोला बार बार, नइ मिलही राजा तोला बार बार। अइसे मानव तन मिले एक बार, नइ मिलही राजा तोला बार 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 बार। सिया के रामचंद्र की। डोकरी जाथे भीख मांगथे, कोई आव न बेटी, अरे मैं अंधरी कनमी वो दाई भीख दे देना। कृष्ण के बहिनी सुभद्रा मैया कथे, कोन दाई? कथे मैं गांव में घर नहीं है, खेत में खार नहीं है बेटी, मैं अभागिन रे, मोर आँखी कान नी दिखे बेटी। तिही कृष्ण भगवान के बहिनी हस का? मोला बेटी, चार दिन के नी खाए हों, मोर आँखी कान नहीं दिखे रे, मोर आँखी कान नहीं दिखे बेटी। सुभद्रा देखथे, वो हो, चार दिन के भूखी हों कहाथे। अरे कभी भूखे को भोजन कराया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा। ये भूखा हे, एला भोजन कराना चाहिए। चल दाई, तोर आँखी नहीं दिखे? हाँ, नहीं दिखे। तब ले हाथ ला धरिस डोकरी के, अउ सुभद्रा घर डहर लेगथे, अउ घर डहर लेके तोला नहाहूँ दाई, एकर गरमा गिस होही शरीर, नहा ले ओकर बाद खाबे। ओ, नहनी खोनी में बइठारिस वो सुभद्रा हा। डोकरी कपड़ा निकाल के रगड़ रगड़ के, रगड़ रगड़ के नहवाथे डोकरी। ओ, एक ले से एक साबुन ना, हाँ, हाँ, हाँ। लक्स साबुन में नहवाथे। डोकरी खुश हो गे। कभी मैं 1 रुपया वाला, 2 रुपया वाला नहीं देखे हों रे। राधा रमन भगवान के जय हो। दाई ददा हो। त का कहत रहे? एकदम शॉर्टकट में गोठियाहूँ। घर में लेके नहवात खोरात हे, डोकरी खुश हो गे, सब ला देखत हे। अउ ना, डोकरी तो नहवा डारे दाई, महूँ नहा लेथों। सुभद्रा हा बंद कमरा ए, परिंदा पर नी मारे, जाने? अउ डोकरी के त आँखी कान नी दिखे कही, नहा धोवा के डोकरी ल उकर बइठा। बहिर में बइठबे का दाई? नहीं बेटी, मैं कर बइठहूँ, मोर आँखी कान तो दिखे नहीं। सुभद्रा घला जान डारिस एकर आँखी कान नी दिखे रे, बइठे रह अंदर का। अउ नारी नारी के पास में स्नान ध्यान करे में कोई लाज शरम के बात नहीं हे। दिखतिस घला तभो ले नारी हे, डोकरी हे। माता सुभद्रा मैया स्नान करत हे, हैं? अउ दई बहिनी मन ना जब नहाथे ना, तुमन सब जानत हो, करिया रहिथे दई बहिनी ते काट के बुड़ के आ जाही, अलवा जलवा साबुन में चुपर के आ जाही। अउ लेकिन जे जतका ज्यादा पड़री रही नहीं, जे ज्यादा खूबसूरत रही, ते अउ ज्यादा नहाथे वो, ज्यादा रगड़थे कथे भाई। ओकरे पास कोनो गाना बनाइस, पचरी में बइठ के रानी रगड़ रगड़ के नहाथस वो, पचरी में बइठ के रानी रगड़ रगड़ के नहाथस। अपन घटौंदा ल छोड़ के, अपन घटौंदा ल छोड़ के दूसर घटौंदा में जाथस वो। पचरी में बइठ के रानी रगड़ रगड़ के नहाथस वो। पचरी में बइठ के रानी, पचरी में बइठ के रानी रगड़ रगड़ के नहाथस वो। पचरी में बइठ के रानी अपन घटौंदा ल छोड़ के, अपन घटौंदा ल छोड़ के दूसर घटौंदा में जाथस वो। पचरी में बइठ के रानी, पचरी में बइठ के रानी रगड़ के। प्रेम से बोले नारायण भगवान की जय। स्नान करत जंघा ल जइसने खोलिस, एती ल देखो न, जंघा ल सुभद्रा मैया खोलिस, काबर ये महिला बस हावे, डोकरी बर हावे, आँखी कान ह नइ दिखी। अइसे रगड़, ततकी बेर ना, डेरी जंघा में चरन्नी पइसा तक बड़ तिल रहय सुभद्रा मैया। डेरी जंघा में चरन्नी पइसा तक बड़ तिल, तेलई करिया, गोरा बदन हे तेमे करिया तिल, चक ले दिखिस, डोकरी देख डारिस। बस, मोला सबूत मिल गे, मोला सबूत मिल गे। इस बात को एक पति जान सकता है, कोई पर पुरुष नहीं जानेगा। इस बात को मैं जा करके शेर सिंह को बताऊंगा, शेर सिंह दरबार में बताएगा, शेर सिंह का जीत हो जाएगा। एक सबूत मिल गे, डेरी जंघा में चरन्नी पइसा तक बड़ तेलई हे, वो डोकरी देख डारिस। अब वो बिचारी धोखा खा गे, एकर आँखी नइ दिखत हे कहिस वो। ओहो। बिचारी नहाइस धोइस, डोकरी घला लानिस, ओ मस्त खाना खवाए बर बइठारिस, एक से एक भोजन करवाइस, वो चूसे वाला, चुहक के खाए वाला, सटरस, चाप के खाए वाला, अनाज, सब ना, 36 प्रकार के व्यंजन, 64 प्रकार के भोजन ओला करवाइस, वो डोकरी खुश होगे। कभू बाप जनम नी खाए तइसने खाए, लेकिन जे पतरी म खाथे उही म छेद करइया कतको झन खाथे। हैं? रिहिस ओकर बाद कथे, "बेटी, मोला बिदा दे ना, मैं जाहूँ रे, मोला बिदा दे।" काबर काली पेशी हे, काकर? काली 7 तारीख होने वाला है, काली शेर सिंह के पेशी हे। आजेच मोला जाए बर लागही, मने मोला बिदा कर ना बेटी। चउर दार ला जोरिस, "ए दे दाई, कोनो जगह पका खाबे, भूख मत मरबे। अउ कहीं लागही त मोर करा जाबे।" "कुछु नी लागे बेटी।" "चोर डाकू मन आथे मोर करा।" "तोर त आँखी नी दिखे वो, कइसे कहिबे?" "चोर डाकू मन आथे बेटी, आघू में रखे रहूं, तोर ठक कहीं चिन्हा दे ना बेटी, तोर कहीं चिन्हा दे ना, तोर पति घलो त बोल दे, मोला कहीं तलवार वगैरह दे ना, त कइसे करबे, तोर त आँखी नी दिखे, राखे रहूं, धर रहूं, कम से कम डर रही, डर रही।" वाह रे डोकरी। अउ सुभद्रा मैया, अर्जुन ह बनवारिस अपन बर, वो तलवार में अर्जुन के नाम लिखाय रहय, गांडीवधारी अर्जुन। छोटे से तलवार राजा महाराजा मन धर रहे अपन बगल में। तेला दे दिस अर्जुन के तलवार ला, डोकरी ला, अउ वो डोकरी धरथे, देखथे, "का लिखा हे का बेटी?" कथे, "दाई, एमे ना, एमे वो, एमे मोर पति के नाम लिखा हे, बड़ा प्रेम से मोर पति ह तलवार ला दे रिहिसे।" टप ले डोकरी धरे, खुश होगे, ला शेर सिंह ला दूं दरबार में। धरे टप ले वो बुढ़िया ह, अउ ना निकलथे, मोहाटी तक के धर के लेगथे, देख दाई, धीरे से जाबे वो, एक्टिंग करत हे, नी दिखे बेटी, मोर आँखी काटी दिखे रे। अब मोहाटी म जइसने लेगिस, सुभद्रा वापस आइस तहान डोकरी, वो हो। अरे चलते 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 चलते, अजी चलते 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 चलते, वो शेर सिंह तक जाते हैं, वो शेर सिंह तक जाते हैं। चलते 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 चलते, अजी चलते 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 चलते, वो शेर सिंह तक जाते हैं, वो शेर सिंह तक जाते हैं, वो शेर सिंह तक जाते हैं। शेर सिंह कर पहुंच गे, कथे शेर सिंह, डोकरी के इंतजार करत रहा, शेर सिंह निकलिस, काय डोकरी दाई, अब ते बांच गेस बेटा, अर्जुन हार गे, ते जीत गेस कथे। नारी ल अइसने मत समझ रे, एकदम साट साट में। नारी ल अइसने मत समझ। नारी ह सबले भारी हे। देख, ओकर डेरी जंघा में चरन्नी पइसा काबर तिल हे, जेला ओकर पति के सिवा कोनो नी जाने। ते कबे मोर प्रेमी हरे, मोर प्रेमिका हरे सुभद्रा कहि कबे, तब जीतबे ना। ते एक बार झूठ बोलेस ना, त तोला बार-बार झूठ बोले लागही। एक झूठ को छुपाने के लिए हजारों झूठ बोलना पड़ता है। वो दिन काबर झूठ बोले हो, आज झूठ बोले लागही। अर्जुन के पत्नी सुभद्रा ह मोर प्रेमिका ए, एकर मोर शादी होवइया रहिसे, मैं एकर अंग अंग के बात ला जानथों, नहीं तो यकीन नहीं हे महाराज, त ओकर डेरी जंघा म चरन्नी पइसा अतका बड़ तिल हे। पूछे अर्जुन से, एमे हारही। पहिली तलवार ला देखाबे, मोर प्रेमी ए, देख ले मोला दे हे उपहार में, मोर जन्मदिन में दे हे तलवार ला कहिके। तलवार से नी मानही त फेर जंघा वाली बात। शेर सिंह एक मन के आगा, जइसने पहाइस वो 11 बजे ऑफिस खुलना, 10 बजे पहिली निकल दे। मेछा ल छेड़त हे, एती रेंगत हे, ओती रेंगत हे, एती रेंगत हे। राजा के दरबार लगे। राजा के दरबार लगे, शेर सिंह एती घूमत हे, एती घूमत हे। अउ अर्जुन कहाँ गे रहा? भगवान कृष्ण के साथ में पाताल लोक में एक दानव के साथ में युद्ध करे बर कृष्ण भगवान ले गे रहय। उहाँ युद्ध ह 21 दिन ले चलत हे। खट ले अर्जुन ल ख्याल आगे, कन्हैया, कन्हैया, आज के तारीख हे प्रभु, धरती में आज के तारीख हे? भगवान कृष्ण कथे, आज 7 तारीख हे, 10 बजत हे जी। कन्हैया, मोला बड़े भैया राजा धर्मराज के ओकर सभा में मोला, ओकर दरबार में मोला पेश होना हे, ओकर कचहरी में पेश होना हे। मैं कइसे करों, मैं का करों? अब अतका दूर हे, जाबो त जाबो कइसे? मोर ख्याल भुला गे कन्हैया, मोला जान दे ना प्रभु, मोला जान दे ना भगवान। ठीक हे अर्जुन, जल्दी पहुंचाने वाला ना, मोर रथ से भी बढ़ करके, गरुड़ से भी बढ़ करके एक ठक वाहन हे। याद कर, याद कर कोन ला? हनुमान जी ला याद कर। रक्षा करो, रक्षा करो। बलि पवन कुमारा, बलि पवन। बलि पवन कुमारा, बलि पवन कुमारा। रक्षा करो, रक्षा करो, बलि पवन कुमारा। बलि पवन कुमारा, बलि पवन कुमारा। प्रेम से बोले हनुमंत लाल महाराज की जय। हनुमान जी महाराज प्रकट हो गे, ओकर रथ ल धरिस अउ रथ ल धर के अइसे ऊपर में उठा दिस। दई ददा हो, 1 सेकंड नी लागे, बजरंग बली ल धर के लेगे त मन के गति के समान चलने वाला हे। 10 बज के 10 मिनट में वहां दरबार में डायरेक्ट पहुंच गे। देखथे शेर सिंह ह मेछा टेड़त घूमत हे। अतकी बेर दरबार में ओ ना चिल्लइस, आवाज आथे, शेर सिंह हाजिर हो, गांडीवधारी अर्जुन हाजिर हो। शेर सिंह आघू में चल दिस, बोल महाराज। राजा कथे, शेर सिंह, आज 7 तारीख हे, तेहा सुभद्रा के चरित्र के बारे में कुछ बताने वाला रहे, सबूत पेश करो, नहीं तो पतिव्रता नारी के ऊपर, चरित्र के ऊपर दाग लगाने पर तुझे फांसी के तख्ते में चढ़ा दिया जाएगा। शेर सिंह कथे, महाराज, मैं का पेश करहूं प्रभु? अर्जुन के पत्नी सुभद्रा जनम के मोर संग, जनम के मोर प्रेमिका हे महाराज। दोनों झन हमन शादी करइया रहेन, ये तो अर्जुन हरण करके ले आइस। नहीं पूछा जाए, अर्जुन ने हरण किया कि नहीं? हरण करे, मैं जानथंव बात ला। ओकर मोर शादी होय रहिस प्रभु, आपस में बड़ प्रेम करथन भगवान। अरे कुछ सबूत दिखाओगे तब तो, कुछ सबूत बताओ। शेर सिंह कथे, का सबूत देखांव प्रभु, मोर जन्मदिन में देख ले, अब ये कटारी ला, ये तलवार ला मोला दे हे। कोन हा? कोन हा? सुभद्रा मोला दे हे, सबूत के तौर में देख ले, अर्जुन के नाम लिखा हे। राजा ल देखाथे, राजा देखथे, सही बात, सही बात है, ये तो सबूत दे रहा है, सबूत दे रहा है। अर्जुन कथे, प्रभु, हालांकि मोर तलवार हरे, मोर तलवार हे, लेकिन एला चोरी करके तो भी ले जा सकते। हो सकता है शेर सिंह ने चोरी करवाया हो, बल्कि शेर सिंह को कैद में डालो, चोरी करवाया होगा, अइसे कहिके ना। राजा कहता, ठीक बात है, इसको चोरी किया जा सकता है। शेर सिंह दिखाओ, कुछ दिखाओ सबूत, असली सबूत। त एती ल देखो ना, त शेर सिंह ह कथे, महाराज, मैं कतक ला बतांव, मोर प्रेमिका हे प्रभु। अब अतका गुप्त बात बतात हों, जेला पति के सिवा कोनो नइ जाने तेला। अर्जुन को पूछा जाए, मैं ओकर अंग अंग के बात ला जानथों महाराज। सुभद्रा के अंग अंग के बात ला मैं जानथों, मोर अंग अंग के बात ला सुभद्रा जानथे। शेर सिंह बता दिस, ओकर जंघा में चरन नी पइस अतका बड़ काला तिल हे महाराज। अरे, जबान संभाल के बात कर शेर सिंह। धर्मराज राजा तमतमा गे। महाराज, गुस्ताखी माफ हो हुजूर। यकीन नहीं तो अर्जुन को पूछो। राजा कथे, अर्जुन, अर्जुन बताओ, तुम्हारे पत्नी सुभद्रा के जंघा में तिल है क्या? बायां जंघा में तिल है क्या? अर्जुन सिर ल झुका दिस, हाँ भैया, हाँ। लेकिन अर्जुन सोचे, ये पापी जानता कैसा है? मेरे धर्म पत्नी, कृष्ण भगवान की लाडली बहन सुभद्रा के जंघा में तिल है, इसे ये पापी जानता कैसा है? सिर ल झुका दिस, शंका हो। का स्त्रिया चरित्रम पुरुषस्य भाग्यम, देवो न जाने तो कुतो मनुष्य। और स्त्रिया चरित्र के सामने झुका सकल संसार, लक्ष्मीपति ने भी लिए कई बार अवतार। मैं तोला बने जानत रहेंव सुभद्रा, तोर तिल के बारे में ये शेर सिंह कइसे जानथे रे? कुछ तो बात हे, त तो दरबार में ना, दरबार में मोर भाई भीम खड़े हे ना, धर्मराज राजा हे, भीम हे, नकुल हे, सहदेव हे, मोर रहते कइसे हिम्मत करतिस हे, अब कइसे जान जातिस? कुछ न कुछ बात हे सुभद्रा। भगवान एकर से मन में मोला बहुत जल्दी फांसी के तख्ता चढ़ा दो महाराज। सैनिकों, ले जाओ अर्जुन को और फांसी के तख्ते में अभी हमारे सामने इसी दरबार में फांसी के तख्ता में चढ़ा दिया जाए। चार झन जल्लाद मन अर्जुन ल धर के पकड़ के, आज बेरा के बाद कई झन अउ गे रहा। ये बात ला सुनिस, अर्जुन ला मरत कइसे देखबो जी? जे महारथी अर्जुन। भीष्म पितामह जेकर सामने नी टिक सकिस, द्रोणाचार्य जेकर सामने नी टिक सकिस, महाभारत युद्ध को जिताने वाला धर्मात्मा नर के अवतार हे, ओकर मरना इस प्रकार से हमन नी सकन या। कतको दई बहिनी मन आंसू ल पोंछत पोंछत निकलत हे, अउ सच बात हे, पल भर में, पल भर में हस्तिनापुर में ये बात ह पता चल गई ना। अउ इसने बात बहुत जल्दी फैलथे, गलत रहय कि सही रहय, हैं? अई ओला बने जानत रहेन या, घर भीतर में खुसरे रथे कृष्ण भगवान के बहिनी कथे। अब वो शेर सिंह ओकर अंग अंग के बात ला जानथे। आज अर्जुन फंस गया, अपन पत्नी पर विश्वास करिस, अर्जुन फंस गे, फांसी के तख्ता म चढ़ाही, का देखबो बहिनी। ये गोठियात गोठियात दई बहिनी कर जाथे ना, त बात ह नी पचे, वो तुहर मन कर श्राप हे। माता बहिनी तुमन ला श्राप, कोन श्राप दिसे? कर्ण श्राप दे दिस। कर्ण, ए कर्ण कथों गा, धर्मराज श्राप दे। धर्मराज कुंती माता ला। कर्ण मरिस तहन कुंती अब्बड़ रोइस, ओकर शरीर ला धर के, कर्ण के शरीर ला, हाय मोर बड़े बेटा, अइसे कहिके जाके धर्मराज कथे, "कइसे बात करथस दाई, ये पापी बर ते काबर रोवत हस, आंसू बोहात हस?" कथे, "नहीं बेटा, ये पापी नो रे, तोर बड़े भाई। ये बात ला मैं छुपा करके राखे रहेंव धरम।" धर्मराज कथे, "माँ, अतक बड़ बात ते छुपा के रखे तो आज से जा ना, नारी जाति ल मोर श्राप हे कि कोई भी नारी जाति ना कोनो बात ला अपन पेट में नी रख सके।" तेकरे पाय तुहर कर बात नी पता चल। ओ हस्तिनापुर में बिच्छू के डंक के भांति पूरा बात फैल गे कनी कनी। जाने का? अउ सही में तुहर मन करा दई बहिनी का नी पचे कथे। एक झन नी देखो, एक झन रहा सेठ, एक झन रहा सेठ, बिगड़ गे ओकर पेट। पेट हो, पेट मुड़ के बात तो बिगड़ गे, लोटा दौड़ चालू हो गे। हैं? पहली तो स्वच्छ भारत अभी अभी सरकार करिसे, पहली सबे जगह थोड़ा सा, हव, हव, गांव तीर में जातेस नहीं, हमन जान नहीं। देखन कोनो गांव में कीर्तन में जात हन, समय साइकिल, मोटरसाइकिल में जान, तो देखन गांव तीर में जान, हाँ, अच्छा, सब लोटा धरे धरे। मन कथन आज कलश यात्रा होही जी, हमरे स्वागत में आए हे कहा। जान पहली ता नजदीक में जान, तहन जान डारे, मुहूं ले टेड़गा कर दे, तहन ये कलश यात्रा नो हे जी। ओ समय सरकार बड़ प्रयास करिस, जो स्वच्छ भारत बनाइस, हाँ, स्वच्छ भारत हो गे, घर घर, हे नी भाई? हाँ, शौचालय के व्यवस्था हो गे। हम मन जान इनाम पाहन सरकार से, एक ले से गाना गाए स्वच्छ भारत के तहत। दीदी भैया ला, दीदी भैया ला, एको शरम नहीं तो लागे हो दीदी भैया ला। मत बजा। आओ। डब्बा धर के भाठा में जाथे, डब्बा धर के भाठा में जाथे, गंदगी करके आथे रे दीदी भैया ला। छी, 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 छी। ये दीदी भैया ला, एको शरम नहीं तो लागे हो दीदी भैया ला। लोटा धर के भाटा में जाथे अउ गंदगी करके आथे रे दीदी भैया ला। छी, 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 दीदी भैया ला, एको शरम नहीं तो लागे हो दीदी भैया ला। ये सब चले हे वो अब्बड़, सरकार इनाम दे हे हमन। हव। एक झन राय सेठ, बिगड़ गे ओकर पेट, लेकिन वो सेठ घर नहीं, वो सेठ घर नहीं। एती ल देखो नो, वो सेठ घर पहिली ले व्यवस्था रहय शौचालय के, स्वच्छ भारत के पहिली ले व्यवस्था रहय, घर घर में सब चीज दौड़ के जाय घर में। त एक ठक बिडम्बना चिरई, वो चिरई, गोड़रिया चिरई देखे हो नी? गोड़रिया चिरई दुनिया भर के चीज ला लाने रथे, पेरा भूसा लाने रही, गुड़ा जठाए रथे ना। हाँ, अउ झिल्ली लाने रही, कहीं पाँख मिली, पाँखे लाने रथे, कौआ पाँख ला लाने रहिस दू ठक, वो गोड़रिया चिरई। हवा करिस वो, हवा करिस तहन गिर गे दू ठक वो कौआ पाँख। गिर गे। अउ कते कर गिरिस? अलकरहा जगह में गिर गे। सेठ जी देखथे, अलकरहा जगह में कति लइस रे ये कौआ पाँख, पता नहीं चले कहाँ लइस कौआ पाँख। फिकर होगे, मोरे पेट ले निकलिस का? देख, बात कइसे तुम फैलथे तेला मैं बता। मोरे पेट ले निकलिस का? हाँ, हाँ, भाई। सेठ ला, एती देखो ना, सेठ ला फिकर होगे, मोरे पेट ले निकल गे का भगवान, अइसे कहिके। धुकुर पुकुर, अब शंका कोई इलाज नहीं। घर में जाए खाना पीना कुछ नहीं सीखा सुहाय। बस मोरे पेट ले निकलिस। ओकर सेठानी पूछथे, ते कइसे उदास उदास दिखथस जी? अपन पत्नी ल कथे, ओकर बाई कथे, ते कइसे चेहरा उदास दिखथे जी? ओकर पत्नी कथे, मैं काला बताओं, मैं काला बताओं। मोर पेट ले कौआ पाँख निकलिस। जी हाँ, परम सम्माननीय अशोक देवांगन जी, हाँ, हमर पुराना जान पहचान, हाँ, धन्य हे अशोक देवांगन जी, हाँ, ओकर तरफ से पूरा पूरा 100 रुपया के राशि भगवान के चरण कमल में श्रद्धा सुमन अर्पण करे। भगवान ओकर सब्बो परिवार ला आनंद मंगल से रखे, ओकर जीवन ला सलामत रखे। बोलिए जगन्नाथ भगवान की जय। एक झन रहा सेठ, बिगड़ गे ओकर पेट, कौआ पाँख ला देखथे, अलकरहा जगह में गिरे रहा, मन होगे उदास। ओकर बाई पूछथे, का होगे आज तोला, का होगे आज? सेठ बताथे, अइसे अइसे बीमारी होगे काते वो, मोर पेट ले निकलिस तइसे लागथे। का? दू ठक कौआ पाँख निकलिस वो। नी जाने बिचारा ह गोड़रिया चिरई गुड़ा से गिरिस कहिके। मोरे पेट ले निकलिस, या का बीमारी दई? देख तोला बताए हों, सेठानी ते कोनो ल मत बताबे, नित महिला मन कर, नारी मन कर बात ह नी पचे, ते बताबेच मत कोनो ला। हव जी, नी बताओं, नी बताओं। अउ जइसने सुनिस तान ओकर बात हा, पेट हा खलबल खलबल करे लगे, काकर कर गोठिया डारों, कइसे कर डारों, का कर डारों। जबरदस्ती पड़ोसी घर चल दिस, गीता घर। ए आ गीता, तुँहर घर बइठे बर आहन बहिनी, निकलस नहीं आ। निकलथे वो बिचारी तहन कथे, बने बने वो तुँहर घर बहिनी गीता? अई बने बने तो दई, तुँहर घर का बिगड़ गे? त कथे, काला बतान रे, काला बतान हमर घर के बात, मत बताबे के बहिनी, तेकर सेती नी बतान या। अई हमला अतका चरिहारी समझथा त हमर घर काबर बइठे बर आए होबे? कोन ला बता डारबो तेकर का बात हे, बतास नहीं। देख रे, तुहीच ला बतात हों, ते कोनो ल झन बताबे, तइसे बतात हों। कथे, का? का? अई हमर घर सेठ ले बीमारी लग गे। का बीमारी वो? का बीमारी? लोटा डौड़ चालू होगे बहिनी। तो सब घर होथे, ओमे का बात। लेकिन रे, ओकर पेट ले कौआ पाँख निकलथे बहिनी। आई हाय, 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 मैं मर जावां। कौआ पाँख के ठक या? ते बढ़ा चढ़ा गोठिया बर घलाय माता बहिनी मन। एक ठक सुने रही तेला, एक कई ठक बताइया। के ठक निकलथे दिन भर में? ए, दिन भर में दू चार ठक निकलथे कथे आ। आजकल सुनी दिमाग खराब। बताइस अउ आगे, वो सुनिस ओकर पेट ह खुदबुद, खुदबुद करत हे, कोन ला बता डारों। वो दूसरा पड़ोसी घर चल दिस, ओकर घर सेठ ला बड़े विचित्र बीमारी बहिनी, कोई चीज मत बताबे, तइसे बतात हों या। का? वो सेठ ला बीमारी लग गे, त तो नी दिखे, का बीमारी? लोटा डौड़ चालू होगे बहिनी, एकदम सुखा गे, ओतना नाना प्रकार के निकलथे कथे। का निकलथे? ओकर पेट ले कौआ पाँख निकलथे। के ठक निकलथे? दिन भर में 8-10 ठक निकलथे। बढ़ते जात हे। चौथा पांचवा वाला कर बढ़ते गिस, पांचवा वाली तो वो हद कर दिस। सेठ ला बड़ा बीमारी लग गे बहिनी। का बीमारी आ? का बीमारी वो? बोल गौ माता की। जय हो। का बीमारी? अलकरहा बीमारी बहिनी। एमन तो पाँखेच कहे रिहिस ना, एमन पाँखेच कहे रिहिस। अब वो पांचवा वाली का कहाथे नोखे भाई, बताओ। पांचवा वाली हे, बाकी झन तो पाँखे पाँख कहे रिहिस। पांचवा वाली कथे, का बतान बहिनी, सेठ ला बीमारी लग गे। का बीमारी रे? अई, ओकर पेट ले आ, कौआ पीला निकलथे कथे रे। के ठक निकलथे आ? अई, दिन भर में 8-10 ठक निकलथे कथे आ। अई, एकरे सेती कौआ बड़ बाढ़ गे हे बहिनी। ले भला बता, कौआ पाँख, कौआ पीला तक होगे। पूरा बच्चा बच्चा जान डारिस, पूरा गांव जान डारिस। अब एकर पेट ह माड़ गे, आवा जुड़ी ताय का ठीक होगे बेचारा। संकट मोचन ल पीस, ठीक होगे। अब जब गांव में जब चले ना, त लइका मन ओकर आगू पीछू जाय, जे देखे ते मन कहाय, "वो कौआ जात रे, वो दे कौआ जात रे।" बिचारा देखथे, कोन ल कौआ कथे, मैं फक फक ले पढ़ रहा हूँ। जे गली में जाय ते लइका मन पीछू पीछू जाय, "कौआ, कौआ, कौआ," अही चिढ़ाय। सेठ दिमाग खराब, "कोन ल कौआ कथो रे? कोन ल कौआ कथो?" तो लइका मन कथे, "तोला कौआ कथन।" "मोला कौआ कथो, काबर?" "वाह, तोर पेट ले कौआ पीला नी निकले का?" जाने गा, जब बात जब पता करिस सेठ हा, बाद में लीकेज हो रहिस हे वो बात काकर करा ले, अपनेच पत्नी करा ले। ते कइसे कहे, मैं दू ठक के ले, चार ठक बस बताय रहेंव यहाँ। त ये बात हरे, माता बहिनी कर बात ह पचने वाला नहीं है। प्रेम से बोले बांके बिहारी लाल। ओकरे पाय कोनो गाना गाइस, बेटा भी कितना लाडला हो, उसे सर में चघाना ना चाहिए। बेटी भी कितनी लाडली हो, घर घर में घुमाना ना चाहिए। हैं? बेटी भी कितनी लाडली हो, घर घर में घुमाना ना चाहिए। पत्नी भी कितनी सुंदर हो, पर राज बताना ना चाहिए। पत्नी भी कितनी सुंदर हो, पर राज बताना ना चाहिए। जिस पिता ने हमको पाला हो, उसे कभी रुलाना ना चाहिए। जिस पिता ने हमको पाला हो, उसे कभी रुलाना ना चाहिए। जिस देश में हमने जन्म लिया, उसे कभी भुलाना ना चाहिए। जिस देश में हमने जन्म लिया, उसे कभी भुलाना ना चाहिए। प्रेम से बोले राधा रमन भगवान की जय। पूरा पता चल गे जी। हाँ। अर्जुन को फांसी के तख्ता में चढ़ाया जाए। राज आज्ञा हो गया, सील लगा दी ना, अर्जुन को फांसी दिया जाता है। अब ये तो सब गाली गलौज दे जावत हे। वाह रे सुभद्रा, भीतरी में कूद रहे हाथ, पति ल मौत के मुंह लेगे, तोर चरित्र ल नी जाने ते करे। दासी सुन डारिस, कोन ला गाली देथे? अपन सुभद्रा ल बताथे, सुभद्रा घला जाके देखथे, कोन ला कथो बहिनी? कोन ला कहत हो? रेंगत जात रहत, हाँ, बड़ा पर्दा वाली, दूसरे हाथ भीतरी में। हैं? नी जानत हन तो रहे ना। बड़ा सतवंती नहीं तो बिचारा सीधा साधा होथे, अइसे कर दे। अई कोन ला कथो बहिनी, काबर कथो? उतर के पूछथे सुभद्रा पगली, ना? शेर सिंह के साथ में तोर नाजायज रिश्ता हे, तोला पता नहीं हे। आज तोला पतिव्रता नारी इनाम कही के राज दरबार में नाम ला लिखा दिस, अर्जुन आज फंस गे। वो तो सब बात ला जान डारिस, तोर अंग अंग के बात ला शेर सिंह कइसे जानथे? बता तो, तोर बायां पैर में चरन्नी पइसा कबर तेलई हवे कि नहीं? सुभद्रा कथे हावे, तो वो शेर सिंह कइसे जानथे? ते जानथस शेर सिंह ला? मैं नी जानों, मैं जिंदगी भर नी देखे हूँ। ते कुछ भी हो, हम नी जानन, ऊपर वाला जाने, ते जान, तोर पति मरने वाला हे। अब राज आज्ञा हो गे तोर पति ला। फांसी के तख्ता, फांसी के तख्ता, आहा, आहा, चढ़ावन लागे भैया, चढ़ावन लागे भैया। चढ़ावन लागे भैया, चढ़ावन लागे भैया। फांसी के तख्ता, फांसी के तख्ता, चढ़ावन लागे भैया, चढ़ावन लागे भैया। पहले भजन लागे रे जुवरा। पहले भजन लागे बेरी, जुवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे चोला, तोर मन के, तोर मन के नोहे चोला, तोर मन के नोहे। पहले भजन लगे रे बेरी जुवरा। पहले भजन लगे रे बेरी जुवरा। तोर मन के नोहे। ए चोला। तोर मन के नोहे। ए जुवरा। तोर मन के नोहे। प्रेम से बोले नारायण भगवान की। जय। अर्जुन ला फांसी के तख्ता म चढ़ावत हे, वो करिया कपड़ा ल डाल दिस। रस्सी ल कर दिस। राजा कहाथे, मैं गिनूंगा, तीन कहता हूँ, खींच देना इसे। फांसी होत ला कोन कोन देखे हो नी? टीवी वगैरह के माध्यम से। अर्जुन फांसी के तख्ता म चढ़े। ओती सुभद्रा रुदन करे, भगवान मैं करों कइसे? मोर पति ल बचाओं त बचाओं कइसे? बचाओ, मोला अक्कल दे प्रभु। बड़े भैया, मोला अक्कल दे दे कन्हैया। आज तोर सखा अपन भाई के हाथ में मारे जाही भगवान। काकर छल कपट में प्रभु, कोन शेर सिंह कथे तेला मैं नइ जानों भगवान। मैं सपना में नइ देखे हों भैया, अइसे कोई पुरुष मोर चरित्र के बारे में भगवान। मैं का करूं भैया, मैं का करूं भाई रे, का करूं भैया, मैं का करूं। अब्बड़ लेट करथा जी, फटाक से बजाएगा। मैं का करूं भैया, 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 कोन पापी के माया जाल में तोर सखा अर्जुन पड़ गे भैया। दुख हरो रे द्वारिका नाथ शरण में, दुख हरो रे द्वारिका नाथ शरण में, शरण मैं तेरी हूँ द्वारिका नाथ, शरण मैं तेरी हूँ द्वारिका नाथ, शरण मैं तेरी हूँ द्वारिका नाथ, शरण मैं तेरी हूँ द्वारिका। दुख हरो रे द्वारिका, दुख हरो रे द्वारिका, दुख हरो रे द्वारिका। सिया के रामचंद्र की। बोलिए हनुमंत लला महाराज की जय, जगन्नाथ भगवान की जय। बोल बांके बिहारी लाल की। जब पता चलथे सुभद्रा ला पति के ऊपर विपत्ति, रोए लगे बिचारी, मैं का करों मालिक, मैं का करों राजा, मैं का करों मालिक, मैं का करों राजा। तोर चैया डोर हो जाई मालिक, तोला का देखों राजा। कोन ह जालसाजी करिस मालिक, मैं तोला कइसे बचाओं राजा, तोला का देखों स्वामी। अइसे विपत्ति में फंसे बिचारी, भगवान ल कहे, भगवान, ते कृपा कर, मैं कइसे बचाओं प्रभु। भगवान के कृपा होगे, वो तो महान सती, महान पतिव्रता नारी, अपन रूप ल कुरूप बना ले, एकदम बुढ़िया कस बेढंगा रूप बनाए, अउ बेढंगा रूप बना के घोड़ा में सवार होके चले लगे। अरे चलते, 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 चलते वो राजद्वार में जाते हैं, वो राजद्वार में जाते हैं। लगा दरबार राजा का, हाजी लगा दरबार राजा का, जाकर के शीश झुकाते हैं, जाकर के शीश झुकाते हैं। प्रेम से बोलिए नारायण भगवान की, राजा साहब की जय हो। महाराज, ये क्या कर रहे हो? फांसी रोक दो महाराज, कुछ समय के लिए फांसी रोक दो। अरे तू कौन है फांसी रुकवाने वाले, राज आज्ञा को बंद कराने वाली तू होती कौन है? कथे महाराज, मैं तोर दरबार में आए हूँ स्वामी, एक बार मोर बात ला सुन ले महाराज। राजा कहे, रुको जी, ठहर जाइए, रुक जाइए, बताओ क्या बात है तुम्हारी, क्या बात है देवी, बताओ। महाराज, महाराज, मैं भी एक फरियाद लेकर आया हूं महाराज। ये शेर सिंह नाम का कोई आदमी आपके दरबार में रहता है महाराज, जिसका आज पेशी है। अर्जुन के साथ में। महाराज, मैं छली गई हूँ महाराज। मेरे बात को पहले न्याय कीजिए महाराज। अरे क्या बात है, बताओ जरा, खुल करके बताइए। ठीक है, पहले आपकी ही बात को सुनते हैं, बताओ। महाराज, शेर सिंह अउ मोर शादी होने वाला रहिस महाराज, दो बच्चे भी हैं महाराज, लेकिन आज शेर सिंह मेरे को मझधार में छोड़ दिए महाराज। मोला मझधार में छोड़ दिस महाराज, मैं का करूं महाराज, अब मैं कैसे जिंदगी चलाऊं महाराज? अरे शेर सिंह से बात, शेर सिंह अब उही दरबार में सब बेच रहा है। शेर सिंह, ते जानथस एला? जानते हो इसको? कैसे बात करत हस महाराज, ये कौन है, क्या है? अरे चुड़ैल कहीं, कहाँ तू आई, कौन है? अरे मैं तुझे नहीं जानता, इसको मैं नहीं जानता महाराज, मैं पहली बार देख रहा हूँ इसको। ठीक से देख लो। अरे नहीं महाराज, मैं पहली बार देख रहा हूँ इसको। त तो कथे वो कुरूप स्त्री ह, महाराज, इस पॉइंट को नोट किया जाए your honour, इस पॉइंट को नोट किया जाए महाराज, कि ये शेर सिंह मेरे को नहीं जानती। ठीक, अब दूसरा महाराज, वो जो फांसी के तख्ता में चढ़ा है, अब तक फांसी देने वाला है, आप उसको पूछा जाए, उसको पूछो मेरे को जानती है कि नहीं, जानता है कि नहीं। अरे अर्जुन के कपड़े को निकालिए, अर्जुन को पूछो। अर्जुन के कपड़ा निकाल दिस, अर्जुन कपड़ा जइसे खुलथे, तब अर्जुन ह देखथे। अर्जुन, तुम बताओ, तुम इस देवी को जानते हो? तुम इस देवी को जानते हो क्या? अर्जुन ह देखिस, आवाज ल सुनिस, फट पहचान डारिस। का बात करथस महाराज, कइसे एला नी जानहूँ प्रभु मैं, एला मैं कइसे नी जानहूँ? इही तो एकरे कारण मैं फांसी के तख्ता में चढ़त हों। ये मोर अर्धांगिनी, इही तो मोर सुभद्रा हरे महाराज, इही सुभद्रा हे प्रभु। महाराज, इस पॉइंट को नोट किया जाए। दोनों लिख लिस। तब शेर सिंह देखथे, अरे सुभद्रा। राजा भी अवाक रहिके पूछथे, ते कइसे सुभद्रा हस? दिखाओ, चेहरा खोलो। तब तो अपन कुरूप रूप ल उतार दिस, अपन सुंदर रूप में आगे अउ सुंदर रूप में आइस तहान, राजा देखे, दरबार देखे, सब चकित रहिगे। शेर सिंह देखे, सबसे ज्यादा चकित होगे। अरे, अरे, ये सुभद्रा है, इतनी सुंदर, इतनी सुंदर। तब कथे, महाराज, यदि अर्जुन ल फांसी काबर टंगाय, यदि ये मेरे को जानता है, अगर मोला जानथे शेर सिंह हा, तो मोला कइसे नहीं पहचानिस महाराज? कइसे मोला प्रेमी बताथे, मोर न तिल हे तेला बताथे, अब ये मोला पहचानिस काबर नहीं? अब वो अर्जुन, ये मेरा सच्चा प्रेमी है, ये मेरा पति परमेश्वर है ना। अब ये मोला फट कइसे पहचान गे? तो वास्तविक ये मोर सच्चा ना, सच्चा मोर प्रेमी कास, मोर सुहाग कास, ये अर्जुन महाराज हरे। ये कहीं से कहीं मेरे ऊपर, मेरे चरित्र के ऊपर लांछन लगा रही महाराज, ये गलत है महाराज, इसका न्याय होना चाहिए महाराज, इसका न्याय होना चाहिए महाराज। त तो राजा आज्ञा दे, भीमसेन, भीमसेन गदा धर के चले, अउ मारो मारो बैरी ला कहान लागे भैया रे। कट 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 दांत कटे, भीमसेन गदा धर के गे, शेर सिंह के ना केस ला पकड़ के धरती में गिरा दे अउ ओकर छाती में पैर लग के बोले, बोल क्या बात है, कैसे सुभद्रा देवी के ऊपर लांछन लगाया रे पापी? ओतकी बेर ओ डोकरी घला दरबार में रहय, चुपचाप खसकत रहय। शेर सिंह इशारा कर दिस, "एमे मोरेच हाथ नइ हे, मैं तो मरने वाला रहेंव महाराज। ओ दे बुढ़िया, ओ दे बुढ़िया डोकरी दई, तिही ह मोला ये अक्कल बताइस, ये भिखारी बन के गिस, सब बात ला बता दिस, अइसे, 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 अउ अइसे, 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 अउ अइसे, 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 अउ अइसे, अइसे, अइसे।" राजा सब बात ला जान डारिस, "बुढ़िया को भी, बुढ़िया को भी काल कोठरी में डाल दो और शेर सिंह, शेर सिंह को तत्काल फांसी के तख्ते में, अर्जुन को छुड़ाकर शेर सिंह के फांसी के तख्ता में टांग दिया जाए।" जल्लाद मन धर के ले गे जे, अउ जल्लाद मन धर के लेके फांसी के तख्ता में अर्जुन ला निकाल के शेर सिंह ला चढ़ा दे। कुछ देर में जइसे रस्सी ल खिंचाय, आँख निकल गे ना, अउ छटपटाय लगे। त भइया, काकरो बर अइसन नइ करना चाहिए, काकरो बर देखमरहीपना नइ करना चाहिए। जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी, जो बोएगा वही पाएगा। सुख दुख में, सुख दुख है क्या अपने फल कर्मों का। जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी। एक पतिव्रता में अतका ताकत, जो अपन पति ला आज फांसी के तख्ते से, काल के मुंह से छीन करके बचा लेती है। प्रेम से बोलिए बांके बिहारी लाल की जय, शंकर भगवान की जय, जगन्नाथ भगवान की जय। राधे राधे, श्याम से मिला दे।